चोर। हाँ भाई सुल्तान। यो हाथ में के ले रहा है? यो तख्ती थी। ले का? हमें बहन मरवण का भात भरने जाना है। हाँ। और देरी हो रही है। बिल्कुल। अब एक काम कर, तावळ करके नहा ले, फिर भात भरण चालेंगे। भात भरण तो चालेंगे। हाँ। पर ये एक तख्ती बहती हुई आई है। इस तख्ती पे के लिख्या है? बताऊं? हाँ। सुन ले। हाय, तख्ती का मजमून पढ़्या। के? एक सोच से बड़ी, अरे नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या एक सोच से बड़ी, नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। जानी चोर। हाँ भाई। के तख्ती का मजमून पढ़्या, सोच से बड़ी। और नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। कोई नार महक दे। हाँ। आगे के लिख्या? अरे कला हिंदू धर्म की घटती, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। अरे झाल आंसू की न डटती रे धार, आंसू की न डटती, लागी नैना ते झड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। आगे के लिख्या? वा रोवे से अपने धर्म की मारी, तख्ती पे लिख दी हकीकत सारी। तख्ती पे लिख दी हकीकत सारी। और एक हिंदुआं की नारी, हिंदुआं की नारी मुसलमान ने हरी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। भाई जानी चोर। हाँ भाई। वह नार महक दे तो बहुत दुख पा रही है। हाँ, उसने किसी मुसलमान ने वो कैद कर रखी है। अच्छा। हाँ। तो ये तो हिंदुओं के लिए भी बहुत बड़ी बात है। बहुत बड़ी बात है भाई। आगे के लिख्या? अरे उठे सौ सौ मन की झाल, उसका कोई पूरा करो सवाल। उसका कोई पूरा करो रे सवाल। अरे पढ़ के सारा हाल बदन में, पढ़ के सारा हाल बदन में आग सी छिड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या रे सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। गुरु मान सिंह छंद गावे, न्यू लखमी चंद शीश झुकावे। न्यू लखमी चंद शीश झुकावे। अरे उसकी कैद छुटावे जाके, उसकी कैद छुटावे जाके। ना तो रोवेगी खड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या, सोच से बड़ी। नार महक महकदे अदली खां की कैद में पड़ी, तख्ती का मजमून पढ़ा। भाई जानी चोर। हाँ। वा नार महकदे जो बख्शी सिंह राजपूत की बेटी है। हाँ। बहुत दुख पा रही है। बिल्कुल। और भाई जानी चोर, मैं छत्री हूँ नर, सुल्तान मेरा नाम है। हाँ। मेरे बाप का नाम मैनपाल। बिल्कुल। और मेरे दादा का नाम चकवा बैन। हाँ। हम तो सदा तै इंसाफ करते आए भाई, जाणा तो था बेबे का भात भरण, लेकिन अब नर सुल्तान, नर सुल्तान नार महकदे को छुटवा के लावैगा। ना भाई ना, रे कोई सुखी कोई दुखी जगत में, किस किस के दुख निरवा लेंगे और काम सब बाद में, पहले भात भरण नै चालेंगे। देख वा तेरी एक धर्म की बाहण है और उसका कोई भाई भी कोन्या, वा बेचारी एकली खड़ी रहोगी, पहले भात भरेंगे भाई। अरे तू तो बड़ा खुदगर्ज आदमी है जानी, तेरे मन की जाण गया ना करे बात की गौर। अरे तेरे मन की जाण गया ना करे बात की गौर, फिर जूते लत्ते ठावता तन्नै तो नाम धरा लिया चोर। चोर बेशक नाम धरा लिया हो, पर मैं तेरी बाहण तो मेरी भी बाहण भाई, पहले भात भरण नै चालेंगे। फिर एक काम कर। के? भात भरण तू जा। मैं? और मैं नार महकदे को छुटाण जाऊं। अरे भाई, बाहण तेरी बणा के तू आया, मैं तो हूँ तेरी गैल चाल रहा हूँ, मन्नै वा जाणती नी, पिछाणती नी, तू जा भात भरण। तो फिर के करा जा? न्यू करा जा, भात भरेंगे, फुकण दे मरवण मरवण नै कोई उसनै, नार महकदे नै, और देख लेगा ना कोई। ना, ना, ना। फिर एक काम कर। हाँ। नर सुल्तान भात भरण जाता है और तू, हैं? तू नार महकदे को छुटवा के ल्या। अच्छा, लाडू खाबा की जगह तू जा, जूतड़ पिटवाबा मैं जाऊं? ना भाई ना। देख जानी, मुझे तेरे ऊपर बहुत भरोसा है। अच्छा। क्योंकि तू 100 चोरां का चोर सै। तो भाई, जाणा पड़ेगा। तू जा भात भरण या फिर मैं जाऊं, एक काम चुन ले। भात भरण तू जा, फिर मैं जाऊं अदली खां के देश। पक्की बात है? पक्की। अर वचन दे, नार महकदे को छुटवा के लाओगा अगर सच्चा यार। भाई, वचन दे दिया, नार महकदे नै छुटवा के ल्याऊंगा, नहीं मैं भी नहीं आऊंगा, जा। चलो। हेलो। नर सुल्तान चल दिया भात भरण और जानी चोर चल दिया नार महकदे को छुटवाने के लिए। जानी चोर ने हिंगलाज की देवी मात मनाई, थोड़ा सा आगे बणी में गया तो चार डाकू दिए दिखाई। डाकुआं ने जानी चोर घेर लिया। Our new बोले, ला भाई, लिकाड़ के ले रहा है? जानी बोल्या, रे डाकुओ, तम किसके चेले हो? फिर डाकू बोले, हम जानी के चेले सैं। बोले, रे जानी देख्या तमने? बोले, ना देख्या कोन्या, पर उसके नाम तै खाक मारे हैं। कहता के उल्लू के पट्ठो, मैं ही जानी हूँ। वे डाकू भी पायां में पड़ गए और कुछ धन पैसा दे दिया कि आपके काम आएगा। और आगे बढ़ा जानी तो क्या देखता है, तीन बाबा जी, तीन बाबा जी का रोला हो रहा, लड़ाई हो रही। सजनो, जाके कहता है कि रे बाबा जी हो, क्यों लड़ते हो? तो वे बाबा जी कहते कि भाई, म्हारे धोरे, म्हारे गुरु की चार चीज है, लेकिन दिक्कत एक है, एक आदमी लेगा जब वे चारों चीज काम आवेगी, ना तो काम ना आवेगी। बोले, भाई के? तो बताता है कि पहली चीज कुंडी। कुंडी का के काम? कुंडी का यो काम, उसमें मुंह करके कुछ भी बोल दो, कितना ही बोल दो, उतना ही खाण का सामान आ जाएगा। ऐसी कुंडी, चाहे कितना पूरा गाम जिमा लो और जोण सा खाण का सौदा चाहिए वो आ जाए। और दूसरी चीज? सोटा। सोटा। सोटे तै दुश्मन तै के न्यू कह दे, न्यू भाई सोटे इसनै छेत दे, उसनै ही छेत देगा। किसी की पिटाई करवा लो, कोई कितने बड्डा पहलवान हो। तीसरी? ज्ञान गूदड़ी। ज्ञान गूदड़ी का के काम? ज्ञान गूदड़ी के दो काम, एक तो भेष बदल लो और एक उस तै कोई भी जाणकारी ले लो, कोई भी बात पूछ लो। ज्ञान गूदड़ी को बोलो कि मेरी शक्ल अमिताभ बच्चन की हो जाए, एकदम हो जाएगी। अर कोई ज्ञान की बात बूझनी हो तो वा ही ज्ञान गूदड़ी बता दे। हाँ। और चौथी? चौथी है कटफावड़ी फावड़ो। वो के? वो या सै के वे पे बैठ जाओ, our new कह दे फलानी जगह लेके चाल, वड़े लेके चला जाएगी। हेलीकॉप्टर की तरियां? हवाई जहाज। जानी ने सोचा के बन गया काम तेरा। न्यू बोला, भाई एक काम करो, थारा फैसला मैं कर दूंगा तीनों बाबा जियां का। क्यूकर? के मैं एक तीर छोड़ूंगा, जुण सा बाबा जी मेरा पहले तीर ठा के लावेगा, उसे की ये चारूं चीज। जानी चोर ने तीर छोड़्या अर तीनों बाबा जी बावले की तरियां भाज लिए। इतने में सारा सामान समेट के जानी चोर अर वा कठफावड़ी दे टांगा के बीच, न्यू बोला, लेके चाल अदली के देश। बाबा जी डोले तीर ठाण गए, इतने तो जानी चोर अदली खां के देश पहुंच गया। और अदली खां के देश में एक पार्क, एक बगीचा था, उस बगीचे में चला गया। सजनों, एक पेड़ की छाया के नीचे जानी चोर बैठ गया। ठंडी हवा चली, एकदम ते जानी चोर की आंख लग जाती है। 1 घंटा सोया। वो बाग जनाना बाग था, मर्दों का आणा मना था। मालण आई अर मालण ने आती एक कोरड़ा मारा, दोनों के के सवाल जवाब बने। आइए छम्मा और हरी मिर्च। हेलो। अरे, ये कौन है? अरे, दिमाग फोड़ दियो रे। तेरी, तू कौन सा तू? कौन सा? हाँ। तू बता, तू कौन है? ओहो, मैं कौन हूँ? इस जनाने बाग में मर्द का यहाँ पर आना मना है बिल्कुल मर्दों का। तन्ने बता दूं, मर्द मुर्द बहुत बुरी मारा तू तो। मारा? हाँ। अभी तो मारा नहीं, अभी तो तेरे दो चार और दूंगी। के हो गया, ऐसा क्या कर दिया मन्ने? नू बता, यहाँ पे आके क्यों सो रहा है तू? अरे बाग है, ठंडी हवा थी, दूर का परदेसी हूँ, आके सो गया। ना, यहाँ पे मर्दों को आना सख्त मना है। मर्दों का आना मना है? जी। रे आए गए नै डाटण खातर हो सै ठौड़ ठिकाणे, अरे मालण पड़ गए मन्ने मर्द गिणाणे। मर्द गिणाणे? तेरे बाग में मर्द कोन्या? कोई मर्द नहीं है। गेट मर्द, ये बिट्टे मर्द, ये कितने पक्षी डोल रहे मर्द, कौवा, कागला, कबूतर, सारे मर्द। अजी, ये मर्द थोड़ी है। और कैसी है? तू है असली मर्द तो। तू क्यों आया यहाँ पे? नू नू बता। अरे या उल्लू बैठे हो या मर्द। या उल्लू को तो मैं देख लूंगी, पर तुझे कैसे देखूं मैं, नू बता। मन्ने के कर दिया ऐसा? के करते, तू यहाँ पे आके क्यों सो रहा? किसे पूछा तूने? पूछनी पड़ेगी। और इजाजत ली किसी की? इजाजत मैं नहीं लिया करता किसी की भी, मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात, मेरी सुन ले। हाँ। ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, ओ क्यों बड़ गया? तेरे बाग में। अच्छा। मेरे आवण ते फर्क के पड़ गया? ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? तेरे बाग में। अच्छा। मेरे आवण ते हाँ। फर्क के पड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? लाल कर दूंगी, लाल मार मार के। हाँ। यो बागी जनाना सै। एक रात काटणे का मन्नै लिया ठिकाणा सै। अच्छा। तन्नै फर्क बताऊं मैं, यो बागी जनाना सै। एक रात काटणे का मन्नै लिया ठिकाणा सै। अच्छा। मेरी मौसी, हाँ। मेरी मौसी आड़ै ब्याह राखी, मेरा बहम लिकड़ गया। ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? के बोले तू अभी? भाई मालण, मैं तो अपणी मौसी के धोरै आया था। तेरी मौसी? हाँ, मेरी मौसी सै उरै। तेरी मौसी अड़ै बाग में के कर रही है? बाग में ना, मेरी मौसी बताया कोई मालियां के सै मेरी मौसी। तेरी मौसी मालियां के? हाँ, मैं तो वैसे मिलबा आया था। मौसी तै मिलबा? हाँ, लेकिन अब लिकड़ गो काम, छोटो न के, मेरे तो मार दियो तू जान से। मार दियो? हाँ। अभी तो मारा नहीं है, मैं तो न्यूए बस दिखाया है तुझे सोटा ये। मेरी मौसी कड़ै है बेरा ना। तेरी मौसी? हाँ। कहाँ की है तेरी मौसी रहने वाली? न्यू तो बताओ, क्या नाम है उसका? आड़ै की है, अदली खां के देश की। अदली खां के देश की? हाँ, मालियां के है। मालियां के है? मालियां के। नाम बता चल उसका। नाम, ज्ञान गुदड़ी तै पूछ लूं। तू गा के बता, इतने मैं सोचूं, दिमाग में मेरे याद नहीं आ रही। अच्छा। हाँ। सुन ले। हाँ। तू कौन कड़ै का सै, कित मौसी ब्याह राखी? नथिया। के? नथिया? नथिया नाम मौसी का, मेरी माँ नै बता राखी। तू कौन कड़ै का सै, कित मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ नै बता राखी। हैं? कोई नथिया नाम सै मेरी मौसी का। नथियो। नथियो? तू जाणे उसनै? और तेरा नाम के है? मेरा नाम सै गोदू। गोदू। गोदू? गोदू कोन्या। अरे, गोदू। हाँ, गोदू सूं मैं, मेरी मौसी बेरा ना कड़ै गई। गोदू। अरे, मैं तो तेरी मौसी नथिया। ना, तू कोन्या सासू। मेरा ही नाम है नथिया। हाँ। अरे, मेरा ही नाम नथिया है। ना, तेरो कोन्या, तू तो मार गेरी, मेरी खाल पाड़ दी। अरे गोदू, देख, मन्नै बेरा नहीं था, तू मेरा गोदू है। अरे, तू तो मेरी बाण का जाया है। तू ही है मेरी मौसी। मैं ही हूँ तेरी मौसी। नथिया नाम मौसी का, मेरी माँ नै बता राखी। नथिया नाम मौसी का, मेरी माँ नै बता राखी। तन्नै कोड़े, तन्नै कोड़े मेरै मारे री, मेरा गात बढ़ गया। ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? मेरा गोदू, हाँ। कितना बड़ा हो रिया तू? मैं बहुत बड़ा होगो मौसी, न्यू बता मेरा मौसो कड़ै सै? तेरा मौसो तो घर है। मौसा से ना मिला? मौसो तो मिलेगा। हाँ। अच्छा, न्यू बता कितने दिन के लिए आया है तू अपने मौसी के धोरै? मैं आया हूँ लगभग 10-15 दिन। 10-15 दिन? हाँ। चल, मैं तन्नै अपने मौसा से ही मिलाऊंगी और तेरी बड़ी अब सेवा करूंगी। तो मैंने तुझे मारा ना? हाँ, देख लिया कदे मेरे मौसो मन्नै मारै, आजा। ना, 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 मौसा नहीं मारेगा। चल, तन्नै मौसा से मिलाऊंगी, चल। राम राम करिए मौसा ते। राम राम। हाँ। यो रहा देख तेरा मौसा। क्या सै? यो, ये तेरा मौसा। मौसा राम राम। रे, कौन सै तू? ओ तेरे बाल गए, के सै? नथिया, कौन सै यो खागड़? हेलो। हाँ। यो मेरी बाण का जाया है, गोदू नाम है इसका। हट, तेरी बाण का जाया। ए? आया चल के। ये तो शकल ते ही चोर सा लागे है। देखो पिया जी, न्यू मत ना बोलो आप मेरे गोदू के बारे में, बेचारा इतने दिन के बाद तो आया है। मैं दुनिया देख राखी है, इसकी शकल चोरां ते मिले है। चोर? अजी ना, मेरा गोदू चोर थोड़ी ना है, मलूक हो रहा है, ये तो काला हो रहा है बस थोड़ा सा। सुन। हाँ। तन्ने तेरी भाण का जाया। जी। यो कद देख्या था? यो जब इतना छोटा सा था। ओ देख तो। इतना इब यो इतना लांबा हो लिया। हाँ। घणो मत बोला, मेरी मौसी पीट देगी तू ना। हम मैं तेरी मौसी ने भी देखूं, तन्ने भी देखूं। हाँ। नथिया, मिल लिया? मिल लिया? जी, मिल लिया, अब म्हारे धोरे रहेगा भी। तो भाई जा, तू लिकड़ चल। ला, मैं तो और मिलूंगा। हाँ, ये भी तो म्हारे धोरे रहेगा ही हो। हाँ। देख नथिया, बात ऐसी है, म्हारे घर में टोटा है अर घणे दिन हम इसने डाट नहीं सकते। क्यों नहीं डाट सके? दिक्कत हो रही है घणी बड़ी। घणे दिन नहीं, 5-7 दिन डाट हम बे 5-7 दिन। लिकड़ जा भाई, तू जा, मिल लिया, कोई बात कोन्या, जा। ऐसा है, गोदू कहीं नहीं जाएगा। इन्हें एक टोकरा बैंगन का भर के दे दे, जा तेरी भाण ने दे देगा, जा। अजी बैंगन का भर के बाद में दूंगी, पहले ये 2-4 दिन मेरे धोरे डटेगा। हाँ। मान जा। ना मानू। मौसी अरे तो डाटे ना। कती नहीं। कदे ओ ठम करके जाता रहे। ना जी ना, मेरा बड़ा भोला है। दुख सुख की बतलाऊंगा। दुख सुख की बतलाऊंगा। हो मन जीते प्यारा से, मेरी बाहणी का जाया से। इतना हंगाला री के कोथली लाया से। ओ मन जीते प्यारा से, मेरी बाहण का जाया से। इतना हंगाला री के कोथली लाया से। तहत इसने। ओ। तहत। मौसी, देख ले, मैं पेड़ पाछे पड़ जाता अभी। पड़ जाते, चोट लग जाती फिर, के अपनी बाण ने जवाब देती मैं। तहत इसने इब्बे घर तेरे। अच्छा। मेरा लहू जल गया। वो क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? हम तो खेलेंगे। इसने आशीर्वाद दे दी, इसने पुचकार ले। देख नथिया, या तो यो रहेगा घर में या मैं रहूंगा। अच्छा जी। हाँ। अब मेरी बात सुन। हाँ। या तो गोदू रहेगा इस घर में, या तो फिर मैं भी रहूंगी, वरना मैं भी नहीं रहूं। अरे नास की जड़। अरे मौसा, दोनों रह लेंगे प्यार से। मौसा का बच्चा है, चल के दोनों रह लेंगे। हाँ। म्हारे मन पाड़ दिए। दूंगा मन, मन तो मन राख ले पाँच एक दिन। पक्की बात है? हो। कोई शिकायत ना सुन लूं? कोई शिकायत नहीं है, पूरे दिन थारा खेत में काम करूंगा, आलू, गोभी, बैंगन बोऊंगो। कदे तू अमरूद तोड़ के खावे? ना, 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 अमरूद शाम ने एक खाऊंगा बस। ठीक से तो ठीक। और सुनो, गोदू, सांझ को ना, हाँ। घर ते बाहर मत निकलिए। घर ते बाहर ना निकलूं? ना। क्यों? कुछ दिक्कत है गांव में। न्यू रोकू था मैं इसने। अच्छा, कोई ना, मैं समझा दूंगी इसने। बेटा रे, हाँ। अगर तू मेरे घर रुके, तो शाम को बाहर मत लिकड़िए। के हो गया शाम ने? तू ते दिन में भी ना लिकड़िए। के बिजली पड़ेगी गांव में? अरे, बिजली पड़ रही है। के हो गया? कोई आ रहा है। कौन आ रहा? आ तो मैं रहा हूँ, और कौन आ रहा? बालकां ने ठा के ले जा है। हाँ, लुगाइयां की चोटी भी काट दे। हाँ। मत घर ते बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। मत घर ते बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। गाम में चोर आ रहा है? चोर। फिर उसने कोई पकड़ेगा? हाँ। कौन पकड़ेगा मौसी, बता कौन बीड़ा ठा रहा? अच्छा। कौन पकड़ेगा मौसी, बता कौन बीड़ा ठा रहा? भाई, सुणन में आई है। हाँ। सुणन में आई है कि अदली खां पठान ने बीड़ा धरा। अरे आवाज खोल दे। बीड़ा धरा और वो बीड़ा एक आदमी ने ठाया है। एक से जोहरी धम्मल पकड़न की वो कह रहा। कैलाश चंद मौसा वो माणस से गहरा। कैलाश चंद मौसा वो माणस से गहरा। अमित चौधरी के गाने में कदी लट्ठे गड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों ये कह देते हैं कि एक धम्मल सुनार है, धम्मल सुनार, और वो जानी चोर को पकड़ेगा। जानी तो उनके घर में गोदू बण के आ रहा है, मौसा मौसी दोनों बहका लिए। सजनों, उनको विश्वास दिला दिया कि मैं गोदू हूं। उधर ये भी पता कर लिया कि कौन पकड़ेगा जानी चोर को। रात के समय गोदू अपनी मौसी नथिया से पूछता है कि माँ, मौसी, ये बता, अरे धम्मल कोई पहलवान सै के? कोई बात नहीं, पकड़ लो ना, पकड़ लो, कोई दिक्कत नहीं। आड़े भी जानी चोर आ देखे। तो वह मौसी कहती है कि गोदू भाई, के बताऊं, धम्मल कोई ठाडा आदमी तो कोना, घर में ढाई आदमी है। बोले, मौसी, ये ढाई आदमी का भेद खोल। तो वह मालण कहती है, एक तो धम्मल सुनार, एक उसकी घराली सुनारी, और एक उनकी छोरी, और छोरी ने भी जिस गेल ब्याही थी वो बटेऊ उन्हें छोड़ राखी है, आज 12 साल हो लिए। बोले, ठीक सै मौसी, सो जा। अपने दिमाग को घुमाया जानी चोर ने, और अगले दिन सुबह नहा धो के घर ते लिकड़्या, ज्ञान गूदड़ी लिकाड़ी, और ज्ञान गूदड़ी को कहता कि मेरा भेष बाबा जी का कर दे, ज्योतिष का कर दे। पतरे ले लिए और धम्मल सुनार की गाल में जाके बड़ गया। आवाज लगाता है, अरे मैं काशी पढ़ के आ रहा हूं, किसी का बटेऊ छोड़ के जा रहे हो छोरी ने, तो मेरे तै आके कांटेक्ट करो, 2 घंटे मिला दूंगा। किसी के घर में कुछ दिक्कत हो, 1 घंटे में ठीक कर दूंगा। ये बात धम्मल सुनार की छोरी और सुनारी, धम्मल सुनार की छोरी की माँ ने सुन ली। दोनों भाजी भाजी आई और आके पायां में पड़ गई जानी चोर के, जो बाबा जी बन रहा था, के बाबा, म्हारा भला कर। बोला, के बात बच्चा? वह सुनारी बोली कि मेरी छोरी का बटेऊ आज 12 साल हो गए, छोड़ के जा रहा है। जानी चोर बोल्या कि ठीक सै, मैं बुला दूंगा, पर रुपया लागेंगे 1 लाख। बोली, बाबा, 1.25 लाख दे दूंगी, पर मेरा बटेऊ आना चाहिए। जानी चोर बोल्या, आ जाएगा, आज रात के 12 बजे आवेगा, पर इस छोरी को मेरे पास अकेले में छोड़, इससे कुछ बात समझानी है, तू बाहर लिकड़। वह छोरी बैठा ली, सोना दे उसका नाम। न्यू बोल्या, सोना दे, तेरा धणी आ तो जागा, पर एक दिक्कत सै। बोले, के? वो आवेगा और तेरे माँ बाबू लड़ेंगे। एक काम कर, ये नींद की गोली ले और सांझ ने सब्जी में मिला के सुनार सुनारी ने सुआ दे, और रात ने 12 बजे घर के बाहर आके एक दीवा बाल दिए, कदे वो थारा घर पिछाणे ना। और रात ने 12 बजे आओगा, घणी तो लड़िए मत। रात ने 12 बजे तू जागती रहिए, अपने माँ बाप ने सुआ दे, और रात ने 12 बजे तेरा बटेऊ आवेगा। ये कह के चला गया। और जानी चोर रात को 12 बजे घर ते लिकड़ता है मालण के, ज्ञान गूदड़ी ते अपना भेष सुनार का बना लिया। और सजनों, सोना दे के घर के बाहर एक दिया जल रहा था, समझ गया यो है घर। दरवाजा खटखटाण की जरूरत भी कोन्या, खुले छोड़ राखे। सोना दे ने तो 12 साल हो लिए, बाट देखे कद आवेगा वो। सजनों, जैसे ही घर को हल्का सा खटखटाया, भाज के सोना दे ने दरवाजा खोल्या। दोनों के के सवाल जवाब हुए, ये सुनिए मैं सामने की रागनी। सोना दे। अरे पिया जी। हाँ। आप 12 साल के बाद आज आए अपनी पत्नी के पास में। हाँ। आपको थोड़ी सी भी मेरी याद नहीं आई? कहाँ थे आप इतने दिन तक? थोड़ी याद बहुत आई तेरी, पर सुन, मैं विदेश गया था। विदेश? और मैं बहुत बढ़िया विद्या सीख के आया हूँ, बहुत बढ़िया काम के, जो व्यापार बढ़ाने के चक्कर में विदेश गया था मैं। अच्छा। हाँ। देख ले कदे कोई और टोली हो। ना और ना विदेश में कोई अंग्रेजनी टोली हो। तेरी सौगन और ना टोई। अर सुन। हाँ। अब मैं आ गया, अब कोई दिक्कत आली बात कोनी। अब तो छोड़ के नहीं जाओगे ना मन्ने? ना, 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 छोड़ के नहीं जाऊं, जाऊंगा तो तन्ने गैल लेके जाऊंगा। अरे आपको नहीं पता पिया जी कि मैंने 12 साल, एक एक दिन मेरे लिए कितना भारी था। अच्छा। हाँ। मेरे खातर तेरे से ज्यादा भारी थो। अच्छा। दुख सुख की बतलावांगे। हाँ। अपनी बात कह दे। सुन ले मेरी बात। और गंगादत्त थानेदार साहब दरबारपुर से 100 रुपए से मान सम्मान करते, एक बार ताली बजा दो जी। ये 100 रुपए 1 लाख रुपए बराबर है। अरे देखो जी, नाम थोड़ी देर से राखने के बाद बोलियो, क्योंकि थानेदार तो लेते ही ठीक लागे, पहली बार दे रहे, खुल के ताली बजा दो। आइए। हाँ, पुलिस वाला, वो एक चुटकुला याद आ गया मेरे। वो एक बार एक ताई गांव की बेचारी पढ़ी लिखी नहीं थी, शहर में चली गई, ताई ने रोड पर पेशाब कर दिया। एक पुलिस वाला देखा, भाज का आया, ताई का डंडा लगा, "अब खड़ी हो, तने बेरा कोनी शहर है, यहाँ पे पेशाब करने के पैसे लगते हैं।" अब ताई ने बेचारी ने डरती ने 5 का नोट काढ़ा, काढ़ के पुलिस वाले के हाथ पर धर दिया। पुलिस वाला मान गया। अब ताई अपना काम करके वापिस आई, के देखा पुलिस वाला चाय वाली दुकान पर खड़ा और चाय पी के वो ताई का 5 का नोट देण लाग रहा। ताई पर डटा नहीं गया, भाज के गई, मार का कूणी, बोले, "अरे नपूते, जब मैं ना मूतती तो तू के पीतो?" तो जी, एक रागनी, आइए मास्टर जी। 12 साल में आए पिया जी। हाँ। हो, हो। 12 साल में आए पिया जी, हो तेरे गम ने खा लिए। हे रे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, गैल्या चालिए। अरे 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, मेरी गैल्या चालिए। ठीक है महाराज। अरे 12 साल हो लिए गए तन्ने हटके शकल दिखाई ना। अरे तेरे फिक्र में सोना दे मन्ने रोटी तक भी खाई ना, रोटी तक भी खाई ना। अरे मेरे कैसी और जगत में दुखिया और लुगाई ना। अरे जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना, चाले चतुराई ना। अरे तेरे आमण की मन्ने सौ सौ, तेरे आमण की खातर सौ सौ मन्ने दीवे ला लिए। अरे दुख सुख की बतलावेंगे आड़े पलंग बिछा लिए, पलंग बिछा लिए। ओ सुन रे। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अकबर आई, दिल रोया के अकबर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। मेरे साथ की जितनी भी सखी सहेली थी ना, जितनी भी छोरियां थी, सारी पिया जी अपने सासरे जा ली। कोई बात ना, तड़कै तू भी सासरे चली जागी सोना दे। एक बेटे का कर्तव्य होता है कि वो अपने बाप के बिजनेस को आगे बढ़ाए, और आगे भी नहीं बढ़ावे तो उसने ओड़े की ओड़े थामे रखे, घटावे ना। तो मैं अपने बाप की परंपरा का, अपने बाप के बिजनेस को बढ़ाने के लिए विदेश काम से गया था। बिजनेस तो आगे बढ़ा रहा है, हाँ। पर पीढ़ी भी आगे बढ़ा ले। पीढ़ी आगे बढ़ा लूं। और? इब मैं आ गया, अरे इसकी बेबे के दे दो एक महीना लो, पीढ़ी बढ़ाऊंगा, मेरी बात सुन ले। क्या दे? देख मेरे साथ की छोरी पिया जी, मेरे साथ की छोरी पिया जी, सासरे चाली। अरे तू भी तड़के चालिए, मेरे फेरां की ब्याहली। ओए फेरां की ब्याहली। देख तेरी मात ने सुन सुन झड़गी चेहरे की लाली। अरे मैं भी तेरा ढंग देख घणा मान गया काली, अरे मान गया काली। अरे मेरे साथ की छोरी ने कई कई, मेरे साथ की छोरी ने कई कई लाल खिला ली से। तू भी अपना नौवें महीने में गूंद घला लिए। ओए गूंद घला लिए। इतना शातिर चोर था ये जानी चोर भड़ोली। पागल कर दी, न्यू कह नौवें महीने गूंद घला लिए, वा तो सुपने देखे लल्ला लल्लोरी करेगी तू तो भी। फिर न्यू बोल्या, सोना दे, एक काम बताऊं तने? बोली, के? तेरे बाप की दुकान में कितना सोना सै? बोली, घणा ए है। दुकान पे सै, घर है? बोली, घर लेके आवे रात ने। एक काम कर, सारे सोने ने ठा के ल्या, जितना सोना चांदी है। और मैं ऐसी विद्या सीख के आया हूं, एक मंत्र मारूंगा, सारा सोना डबल और बिल्कुल नया हो जाएगा। बोली, अच्छा जी। सुनार, सुनारी तो पहले नींद की गोली दे के सुआ राखे है। इब क्यूकर क्यूकर छळ करया, के करया? सोना दे। जी। तू पूछा थी ना पिया जी 12 साल कड़े गए थे। हाँ। किसे तो बताइए ना, 12 साल में एक इसी विद्या सीख के आया हूँ। किसी विद्या? जो भी धनमाल हो, सोना हो, चांदी हो, हीरे हो, कितना पुराना सिस्टम हो, उसने एकदम चकाचक नया कर दूं। अच्छा। और उसने डबल कर दूं, दुगना कर दूं। डबल कर दो, दुगना कर दो। और के, मैं ओड़ा बैंगड़ पाड़ा था, यो तो सीखा था मैंने। अच्छा जी। हाँ। आपने तो बहुत अच्छा काम सीखा पिया जी। बहुत अच्छा सीखा ना। ऐसा आपने काम सीख लिया, इस काम से तो माला माल हो जाएंगे। माला माल भाई, तो मैं डबल ते डबल, डबल ते चौबल, फिर मौज कर दूंगा, कमाण की जरूरत ही कोन्या। अच्छा। अब मेरी बात सुन। हाँ। मैं सीख तो आया। जी। पर मन्ने यो विद्या आजमाई ना है। एक काम कर, अपने घर ते शुरू करांगे आपां, दूसरे का के ठेका ले रखा। अच्छा। एक काम कर, भीतर जा, अर जितनो भी सोनू सानू से ना, सारो लिया, मैं डबल करके तैयार पाऊंगा, तू जा। सोना ले आऊं? हाँ। सुनो, मेरी माँ का भी रखा है। सारा का लिया तू, एक बाण का, तू बाप को भी लिया। मेरे बाप को भी है। हाँ। मेरे बाप के चार पांच अंगूठी है। सबका लिया। सोने की चेन है। अच्छा। हाँ। तो एक बार मैं लिया उसमें बैग में। बैग में लाऊं सर भर के? भर के लिया। आप यहीं डटो, मैं इबी लेके आई। हाँ। अरे मेरे साथ की, अरे मेरे साथ की। पहले बात तो दे सोनू, मेरे साथ की तो बाद में करिए। अच्छा। हाँ। ले जी, ले आई मैं सोना, चोरी चुपके लाई हूँ आधी रात को। हाँ, ये अच्छा। ले। ठीक है, अब एक काम कर। हाँ। अब तो मैं जाऊंगो। कित? नयो करवा। अच्छा। और टोकिए मत ना, यो विद्या है, मैं मुसाणा में, शमशान में जाकर करूंगा इसने। पर मैं आपसे दो बात कुछ और करना चाहती हूँ। ना, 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 अनटोक विद्या है यो, कुछ टोकिए मत ना, काल मनाऊंगा सुहागरात, ठीक से? आज मैं जाऊं सोना नया करूंगा, और आज मन्ने मना ली सुहागरात, तो फिर वो जादू काम नहीं करेगा। अच्छा जी। हाँ, आज एक काम कर, तू सो जा। हाँ। और मैं जाऊं से नयो करवा। दो बात और कहना चाह रही हूँ मैं आपसे। जल्दी कह दे, पर उसी बात मत कह दिए कोई, कदे वो खराब हो जा काम। ना, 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 सोना साने की बात ना करूँ मैं। हाँ। जी। सुन ले। हाँ। अरे मेरे साथ की, अरे, अरे, अरे। अरे मेरे साथ की छोरी पिया जी भरपूर बाण में। ओए आब तार चाहे पाग तार फंसा तेरे उलाण में, ओए तेरे उलाण में। अरे तेरा मेरा होगा फैसला उस हर के थाने में। ओए सूरत सिंह कलावड़ के हद कर दी गान में। हद कर दी गान में। अरे होगा बेड़ा पार नाम तू, होगा बेड़ा पार नाम तू, ईश्वर के गालिए। दुख के दिन, हाँ। दुख के दिन पाछे गए, अब सुख के आ लिए। रे तेरी कुत सुख के आ लिए। अरे 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। मत ना रोवे सोना दे मेरी गैला चालिए, गैला चालिए। जल्दी लेके आना डबल। आ लिया यू जल्दी। जो कि जानी चोर जती पुरुष था, सोना दे की इज्जत को घाक नहीं बना, लेकिन सबक सिखाना था धम्मल सुनार को। घर का सारा माल समेट के अर 9 2 11 ईब आवे बटेऊ। दिन लिकड़्या, सुनार सुनारी उठे। अरे, भाण के तेरी को। मारे क्यों है सेठानी? मारूं क्यों सूं? तने, रुक, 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 रुक। बताऊं अभी? तने न्यू कही थी। हाँ। मैं दरोगा हूँ असली। अच्छा। तने न्यू कही के तम जानी चोर बन जाओ, अर तू दरोगा बन गई। हाँ, तो तू उसने जानी चोर ने नू ही तो मारता। ए! नू। मत मार मोगरी और सेठानी। अच्छा। पायां पे आगी सोई। सेठानी मत मारे। तू किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। तू किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा भणोई। कौन? जानी चोर, जिसने तू पकड़ के पिंजरे में बंद करे था। अरे तू तो सेठानी थी अभी। मैं अब जानी चोर सूं। पकड़े था तू। मने एक बार पिंजरे में तै बाहर काढ़। बाहर काढ़ के क्या करेगा? मैं बात करूंगा तेरे ते। भीतर ते कर ले। भीतर तक कोन्या करूं। बाहर आके करा को। और रुक, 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 रुक। कदे ना करा रे। अरे जब जानी का नाम सुण्या भाई, जब जानी का नाम सुण्या, ठाडू रोवण लाग्या। मैं वो ही जानी सूं भाई, तू जिसने टोहवण लाग्या। मैं वो ही जानी सूं भाई, तू जिसने टोहवण लाग्या। मेरी जान बख्श दे खुदा वास्ते, जान बख्श दे खुदा वास्ते, न्यू जंग झोवण लाग्या। जो मेरी साथ में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। जो मेरी साथ में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। मन्नै बेरा ना था सुपने में भी, बेरा ना था सुपने में भी, मिले जानी इतना धोई। तू मन्नै पकड़न की कह रहा था, मन्नै तेरी आबरू खोई। किसने कह सी ठाणी ऊत में जानी तेरा बणोई। अरे जानी। हाँ। तू तो बहुत शातिर लिकड़्या रे। और? भाई, एक बार मन्नै बाहर काढ दे, देखे गाम में किसे नै देख लिया तो मेरी तो रे रे माटी हो जाएगी। ना, तू तो मन्नै पकड़न की कहता, ले पकड़ ले, ले। ना, गलती होगी। क्यों ना पकड़ाई तू? ना पकड़ सकूं। ले पकड़ ले ना। एक बार पिंजरे में तै बाहर काढ दे। अच्छा, फिर पकड़े तू। ए! पिंजरे में तै बाहर निकलेगा, पकड़ेगा। मेरी बात सुन। हाय गलती होगी, ए गलती होगी सै मेरी, माफ बात कर दे नै। तन्नै तड़कै मिलै इनाम हथकड़ी, ल्या मेरे हाथ कर दे नै। तन्नै तड़कै मिलै इनाम हथकड़ी, मेरे हाथ कर दे नै। अरे जान बख्श दे, मारै तो कोन्या। छोड़ूं भी कोन्या। मेरी जान बख्श दे खुदा वास्ते, जान बख्श दे खुदा वास्ते। यो एक साथ कर दे नै। तन्नै तड़कै देश सरावैगा, मन्नै हवालात कर दे नै। तन्नै तड़कै देश सरावैगा, मन्नै हवालात कर दे नै। अरे फकत जान की, हे रे रे रे, फकत जान की, फकत जान की चाहना सै और थारै लाऊं बद कोई। अरे कागज के फूलों तै ऊत तू लेणा चाह खुशबोई। तू किसने कह सी ठाणी ऊत में जानी तेरा बणोई। तेरा नाम तो बहुत सुण्या। अच्छा। लेकिन मन्नै आज देख्या तू। हाँ। भाई, मैं तो तेरा फैन सूं। फैन सै? हाँ। और फिर भी मन्नै पकड़ा था तू? मैं तो तेरे दर्शन करना चाहता था। अच्छा। हाँ। न्यू पकड़ा था? हाँ। ये मीठी मीठी बात मेरे की मत लगा ना, मैं दुनिया कै लगाऊं, तू मेरे लगा रहा सा। देख, बात ऐसी है। हाँ। और मार ले। अच्छा। पर किसे नै पता ना चल जा। पता ना चल जा? हाँ। क्यों? देखे, मन्नै पीट के हैं। और बाहर निकाल के जाइए। ना, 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 पता तो चलनी चाहिए कि भाई जानी नै पकड़ण आळा के, के हाल होया करै। भाई जानी, हाँ। रहम कर ले। रहम कर लूं? हाँ। मेरी बात सुन ले। है जिसतै दुनिया, रे, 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 रे। जिसतै दुनिया डरा करे, भाई जिसतै दुनिया डरा करे। के वो है जानी तेरा नाम। उरे मेव का बेटा सूं और चोरगढ़ी सै गाम, भूरे मेव का बेटा सूं और चोरगढ़ी सै गाम। अरे कब तक रहो शहर में बता दो। और रिश्तेदार? रिश्तेदार? और के, तू ही तो के जानी तेरा बहनोई। हाँ। बाहर काढ दे ने। इब बच सका तू, अभी रुक जा और थोड़ो कर सिस्टम। कब तक रहो शहर में म्हारे, कब तक करो आराम? मैं नार महकदे नै ले जांगा, मेरा बाकी यो ही काम। नार महकदे ले जांगा, मेरा बाकी यो ही काम। है तेरे के शहर रे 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 रे, तेरे के और मने भाई तेरे के सा चोर जगत में मने मिल्या ना कोई। तेरी के औकात ऊत, मेरे आगे दुनिया रोई। तू किसने कह सेठानी ऊत, मैं जानी तेरा बहनोई। अरे जानी। हाँ। बाहर काढ दे पिंजरे में ते। न्यू नी, न्यू कहेगा, अरे जानी, बाहर काढ दे पिंजरे में ते, न्यू नी। तू जो कहेगा मैं तेरे लिए वो करूंगा। ला, ला। तेरी सेवा करूंगा। तू साले जब तक यहाँ है, ला। तब तक तेरी फुल, तने दारू पियाऊंगा। दारू तो मैं ऊं पी लूं साले, जीजा कह पहले, फिर छोड़ूंगा। ए? हाँ। बता। इतना भुंडा, मान जा ने। ले तो फिर पड़्यो रह डेरा, तेरा शॉट और मारूंगा चूतड़ा पे। सुन मेरी बात, जल्दी आ जा लाइन पे। फिर छोड़ देगा? हाँ, फिर देखूंगा, सोचूंगा फिर भी। तू मेरा बहनोई पक्का सै। हाँ, इब ठीक सै। और बता, और बढ़ थोड़ा। तू मेरा बहनोई पक्का सै, मन्नै बेशक कहिए साला। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, मन्नै करणा सै मुंह काला। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, मन्नै करणा सै मुंह काला। मन्नै के बेरा था जानी ऊत बणर मेरी जान का गाला। बहके, अरे बहके जान भगवान तेरी, अरे बख्शे जान भगवान तेरी, न्यू कह निंदणे आला। बख्शे जान भगवान तेरी, न्यू कह निंदणे आला। ओए तेरे बिना ना पेंडा छूटे, तेरे बिना ना पेंडा छूटे, तेरे बिना ना पेंडा छूटे, सुन धनपत सिंह हरजोई। पिंजरे के मां खड़ा रहिए जब तक ना पाटै लोई। किसने कहे ऊत मैं जानी, जानी तेरा बहनोई। अरे किसने कहे सेठानी ऊत मैं, जानी तेरा बहनोई। किसने कहे सेठानी ऊत मैं, जानी तेरा बहनोई। ए, आया नहीं जानी चोर। हेलो। ये बीरबानी के लत्ते पहरा दिए, 2.5 घंटे में पसीना में दाना दळ दळ के पागल हो लिया। ओ दली खान। अरे कौन? के ढंग सै? तू कौन भाई? मैं सूं जानी चोर। हैं? अरे यो देख नार महकदे। अरे मैं बैठा हूँ घोड़े पे, अरे भी लेके जाऊंगा। बस कमाल कर दिए भाई तन्ने तो। अरे अपने जितने भी वादे करे थे, तेरी मूछ डाढ़ी काट दी, तन्ने जनानी बना दिया। और देख के के कर दिया, सुन ले मेरी बात। तेरी मूछ अर डाढ़ी काट दई रे, ले चल्या महकदे नारी नै। तेरी मूछ अर डाढ़ी काट दई, ले चल्या महकदे नारी नै। तेरी मूछ अर डाढ़ी काट दई रे, ले चल्या महकदे नारी नै। नारी नै। और तेरी गैल तो मन्नै बुरा कराया सै। हाँ। और किस किस की बेरा चरण माटी करवाई तने। किस किस की? धम्मल का सारा धन नसा दिया। धम्मल का सारा धन नसा दिया। अरे काठ में थानेदार फंसा दिया। काठ में थानेदार फंसा दिया। अरे धम्मल का सारा धन नसा दिया, काठ में थानेदार फंसा दिया। तू साले चाकी पिसण बैठा दिया। तू साले चाकी पिसण बैठा। ले देख मेरी होशियारी ने, तेरी मूछ अर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने। अरे जानी। हाँ। धम्मल का सारा धन नसा दिया। हाँ। काठ में मेरा थानेदार फंसा दिया। अरे तू साले चाकी पीसण बैठा दिया। ले देख मेरी होशियारी ने, तेरी मूछ अर डाढ़ी कात ली, ले चल्या महकदे नारी ने। तेरा नाम तो घणा सुणा, पर चोर। हाँ। एक चोर होके। चोर होके। तने यो काम क्यूकर, किसके कहणे पे करा, यो भेद और खोल दे। अरे यार के कहणे ते कष्ट भरा था। यार के कहणे ते कष्ट भरा था। मैं वचनां ते नहीं फिरा था। मैं वचनां ते नहीं फिरा था। मेरे ते खुद सवाल करा था। मेरे ते खुद सवाल करा। नर सुल्तान की यारी ने, तेरी मूछ अर डाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। और एक काम और बता दूं तने, इब तो म्हारे हिंदुआं की कोई लुगाई तने ठा ली, जे आगे तै ठा ली तो एक काम और कर दूंगा। ओए जे तने म्हारे कानी मुखड़ा मोड़ा। जे तने म्हारे कानी मुखड़ा मोड़ा। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। अरे तेरी इज्जत का कर दिया जोड़ा। तेरी इज्जत का कर दिया जोड़ा। जे तने म्हारे कानी मुखड़ा मोड़ा, जे तने म्हारे कानी मुखड़ा मोड़ा। इब के ठा ल्यूं बेगम थारी ने, तेरी मूछ अर दाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूछ अर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने। जानी चोर। हाँ। पर मैं तेरे आगे धाप लिया, तन्ने मेरी बिरान माटी कर दी। इब मैं तेरे कानी मुंह भी नहीं मोड़ूंगा। तन्ने कहा है कि जो तन्ने म्हारे कानी मुंह मोड़्या, इब का तू ठा लेगा बेगम म्हारी ने। हाँ। तो भाई, मैं या नार महकदे इब हाथ जोड़कर तेरे पैर पकड़ के तन्ने दूं सूं। यो छंद लक्ष्मी चंद ने गाया। यो छंद लक्ष्मी चंद ने गाया। इसी फलादी शहर में माया। इसी फलादी शहर में माया। किसे साले पे कोन्या थाया, यो बेरा था नगरी सारी ने। तेरी मूछ अर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूछ अर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने।